एद संत साधु संत केला। वा, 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 वा। हा, पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती। असे पवित्र भूमीर माई संत सेवा भाया जन्मेन आयो। अन भाटारो नंगारा वजायो नागोभाऊ। हावनी। केरो? भाटारो। काकरीर झांज वजायो। काकरीर झांज वजायो। हा। ढाकडार पाणीर थाळी वजायो। थाळी वजायो। पहिलो सेवा भाया। हा, नंगारा भाटारो न वजायो। कारण तो आपण युवा खालडेर वजारे छा। आणि खालडेर कुटरे छा। कोनी काई? हाऊ, सेवा भायारो नंगारा क जन। हा, काई क? वो बोला। वा, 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 वा। वो समाजेन क। काई क? दू, दू, दू। वा। हा। बळद दू। गाडी दू। गाडी दू, खेत दू। वा। हा, माडी हवेली दू। वा, वा। हा, हनु कहू। हनु क। अबेर नंगारा केरो ढे। काई केरोस? डूब, डूब, डूब। वा, वा। हा, कडेस्ताणी डूब, छातीस्ताणी डूब, पण चोटीस्ताणी डूब बेटा। वा, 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 वा। हनु केरो आब। कोनी काई? हा, नी। दू पण तू सुधो र केरो जू। हा, तू ही सुधो, र सुधो। मस्त वजा। कोनी काई? असो महान संत। डूब, डूब करोस। खरं? वा, वा। गळे माई माळा, हातेर माई टाळ रे। आजेरो काला तम खारे छो। वा, वा। हाई सेवा भाया काला खरायो धुडेरो। हा बरे। कोनी काई? धुडेरो खरायो। धुडेरो काला खरायो। हा। अन आपण आज हा। ई काला वैकुंठेम सदा छेनी। हाई मिठो दाग काला खारे। हाई मिठो दाग काला छे। हा। कोनी काई? वा रे वा। धुडेरो बनायो शिरा। देख, देख। कोनी काई? काई गोपाळ बेटे छ। वा, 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 वा। ये गोपाळ छ। ये गोपाळ छे। हा। कोनी काई? ये बेटे जको गोपाळ। वा। एवढी बेटी जको गवळणे। वा, वा। कोनी काई? हा नी। असो महान संत। आपण म्हणून शेराताणी उपयोग कोनी हो महाराज। को काई? बाईन 500-500 देना की हो। के ना? बाईन। सरपंचनी बाई दिनी छे, आपणेनी दिये नी। हा नी, उज्ज्वला बाईन 500 देना की। हा। आपण अंगाडी जोडून शेरा नाके। करन दिनी कोनी। दिनेश भिया दिनो छ 100 रुपया, मन द्याळो छ बाबू। हा ना। घणो प्रेमी मनक्या छ। 10, 10। कोनी केल देना को। हा। कारण गळे माई माळ, हातेर माई टाळ रे। नंगारा वजायो भीमारो बाळ। नंगारा वजायो भीमारो बाळ। शाबास। कोनी काई? हा। कारण हमारे परम पूज्य आदरणीय हरिभक्त दिनेश जाधव। हमार भाऊ। बापू टीव्ही। कोनी काई? हमार दोई भाईर भाई छ। हा। कन वनु सामुती 101 रुपया भेट आवो, भगवान परमात्मा सेवा भाया सुखी रकाड। हरिभक्त परायण सुभाष महाराज हमारो गुरुबंधु, एनुर सामुती 101 रुपया भेट आवो, भेटी बद्दल धन्यवाद। वा, वा। कोनी काई? हा। खरंच साधू संत केलाग। शाबास। असो महान तमेन हमेन जन्म मळो छ। हा बनी। पुन्हा जन्म मळेवाळो छेनी। मळेनी, मळेनी। काई सुंदर जन्म मळो। काई सुंदर जन्म मळो छ। हा, ई जन्म मळो करन आपण भजन सांभळ रे। वा। हा, आपण भजन बोल रे। हा। आपणून जर जन्म न मळ। न मळ। तो ये ठेजेप कत आयेवाळ रा? कत आयेवाळ रा? हा, भजन पूजन न कळेवाळ रा। न कळेवाळ रा। हा बनी। खरं? हा। गळे माई माळ, हातेर माई टाळ। असो संत जन्मेन लाई। वा, वा, वा। कोण कच, धन्य माता पिता तयाचिया। हा, वा। कोनी काई? वा, वा, वा। पवित्र ते कुळ, धन्य त्याची माया। शाबास। ओ याडीन धन्यता मळच बळी भाऊ। हाव नी, बापेन धन्यता मळ। बापेन धन्यता मळच। वा रे वा। कोनी काई? हा। असो पुत्र जन्मेन आव जना जगे सारू कार्य कर जावच। खरंच, खरंच। खरोखर वसंतराव नाईक जर जन्मेन जर न आव। हाव तो। कोनी काई? ई वजाळेम न बेसेवाळ रा। आपण वजाळेम बेसेवाळ रा काई? हा, वजाळेम जर बसारो हे तो नाईक साहेब। नाईक साहेब बसारो। हा। कोनी काई? शिक्षणेर धडो शिकाय हे तो नाईक साहेब। वा। हा, राजकारणेर धडो शिकाय हे तो नाईक साहेब। वा, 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 वा। हा। कोनी काई? वा, वा। अब देख रे तो एक मराठा। हा, लाख मराठा। लाख मराठा। दे। एक मराठा, लाख मराठा। शाबास। आज आपणे सदा एकी हेर गरज भ्याव। हा, 30 किलो रोज कोर छ। 30च किलो कोर छ। हा, एकी हाकेम से मराठा एक जाग करनाको। कोनी काई? वा। आज गरज छ वो। हा। कारण सवार आपणे मतदान करे तो शोषण करू लागे। महाराज दी मिनार तरपडारोज वोर शेजारी जान बेसे सारू। करसान वोर एक भजन लेर छ, अन आंगेर करन सुरुवात करेर छ। वा। हो। आज गरज छ र एकीर। आज गरज छ र एकीर, मत जायलो। मत जायलो यार कसन हाकेर। वा, वा, वा। आज गरज छ र एकीर, मत जायलो कसन हाकेर। आज गरज छ र एकीर, मत जायलो कसन हाकेर। आज गरज छ र एकेर, मत जाय दो आरक्षण हाकेर। वा, वा। हनु बोलेर छ। हा। आज गरज छ र एकेर, मत जाय दो आरक्षण हाकेर। आज गरज छ र एकेर, मत जाय दो आरक्षण हाकेर। आज गरज छ र एकेर, मत जाय दो आरक्षण हाकेर। आज गरज छ र एकेर, मत जाय दो आरक्षण हाकेर। आज गरज छ भ्याव। वा। ध्यान देन सांभळो, मत बणो तम लाचारी। शाबास। सांभळो नायक पटल्या पुढारी। हा। कोनी काई? हा वा। सोच समजन मतदान नाकेरो। हा। देखरे सन, एक मराठा लाख मराठा। लाख मराठा। शाबास। पछ कतराक दन लाचारी बणेवाळा छा? हा बने। हा? कोनी काई? तो भजन काई केरो छ, आज गरज छ र एकेरो। हा, हा। कोनी काई? वा। मत जाये दो आरक्षण हाकेरो। वा, वा, वा। आपण हाकेर आरक्षण छ। हा बने। एकजुटेती जर रिया तो जायवाळो छेनी दिनेश भ्या। जायनी, जायनी। जाय काई? हा, हा। पण आपण इकरा रे छा। वा, वा। कोनी काई? कतराक जण विकरायवाळ रे छा। हा। तमार जर एकजूट जर न रेती तो हे मंदिर बनतो काई? हा, बनतो कोनी महाराज। बनतो कोनी। हा बने। आपण इकरार छी, आब काय गरज छ, मजबूत पाया बनावा। हा बने। कोनी काई? आ बेटे जूच हानू रो एक जाग गोळा। हानुज रो, हानुज। विकराव मत। मासी हो, पिसा देरी छो काई तम? हा। वो मासी? चिल्लर लेरीच महाराज। एवढी सांभळो भजन थोडासे। हा। भजन सांभळेन जर बेसगो तो वाया भुल्यार नाही नर सांभळो। हा। एक छोरा तांडे वाया भुल्यार नागो। हा। हा। वाया करला। यात रज, यात सगळे वाया भुल्या। अच्छे। हमार सब। अब से सुंदर दखारेच महाराज। हा। एकच सही। ढोलकी वाळो। वाया भुल्यार नाही नर, एक वाया भुल्या छोरा रे। वाया भुल्या छोरा। हा। ओर वाया वेगो। वा, वा। नवीन वाया वेगो। अन छोरी मायरेन चलेगी। छोरी मायरेन चलेगी। छोरी मायरेन चल जार बाद। हा। सासू केला, बेटा, दी चार दन रेस। हा बने। अन दी चार दन बाद दिगरी आयस। हा। पण योग असो वेगो, दवाळी सनेम 8 दन वेगे ज्यादा। हा, 8 दन रेगी छोरी। अब 8 दन वेजार बाद ओर याडी केला, बेटा। हा, जो कलागो तोन तार मालक भांडिये। हम तार मालक भांडिये कलागो। हा, तार ससुरो भांडिये, सासू भांडिये। वा। 8 दन वेगे तू जो। हा। हनु केदीनी छोरी। भाई हातेर माई पिसी लेलदो भेन लार लार। हा, हा। अन तमार कुणसो गाम छ? ब्राह्मणगाव। ब्राह्मण गामेम बस स्टँड भावगे भाई भेन। हा। हा। भाई भेनेन बस स्टँड बसार दिनो। वा। अन साडी लेन जाऊं को। हा। भाई तू आत बेस। तू आत बेस। अन ओर भेनोईन फोन कर दिनो। हे वाया भुल्यान फोन कीदो दाजी, साळो। भेनोई। हा। आजो कलागो। अन याते ब्राह्मण गावेती मार भाईन तू झल्ले जो। मन होटो जायर छ कलागो। हा, मार लार काम छ, म होटो जाऊ छु। वा। अब ये आयो। आयो। हा, ये वत एसटी माईती उतरेरो। बस स्टँड बेसेरो नी, वत एसटी माईती बस स्टँड उतरेरो। उतरेगो। एकच वेगो। हा। अन उ भाई जको बाईन बसार दिनो न चलेगो साडी ले। साडी लेन। अब ये ग्यो वाया भुल्या। अन उ नवलेरी काई जत बेटी ती। ओर मुंडाग जान उभो वेरो। उभो वेरो। निस्तू देखरो ओर। निस्ता गुरगुर देखरो। गुरगुर, गुरगुर देखा। काईच बोलेनी। काईच बोलेनी, एक बात भी बोलेनी। हा। अब छोरी घबरारी। हा। नवलेरी। वा, वा। मारच काय को, 8 दन वेगे कलागो मना। अब, हा। मारच काय को, गाळी दच काय को। वा। अन ये निस्तू गुरगुर देखा। निस्ता गुरगुर। अब 1 घंटा आयो। अन छोरी भी गुरगुर देखरी। छोरी ओर साम देखा। पण हानु देखता देखता छोरी निस्तू मुंडो मळकाई। म हसी तो ई भी हस लिए। मारा कोनी करन। मारा कोनी। हा। पण ई हसोच कोनी। वा। निस्तू देखरो। निस्ता देखरो। बाई, छोरी दिटी दिटी न छोरी केरी, तोन काईतरी वेगोच कलागो, बोलरो ही कोनी। 1 घंटा देखरो छ कलागो, तोन वेगोच काई। हसरो ही कोनी, बोलरो ही कोनी। वा। जन ऊ को छोरा कु केरो वाया भुल्या आंगेती, ऊ नवलेरी। म येरे आंग कती तरी तोन दिटो जू वाटरोच कला। जू बोलो मत, पिसा तो भेन गई। हावडी। हा। पिसा तो घणमेती गाडी लाया, जो काही छे, पिसा लाचा हम। हा। खरंच? महाराज लेनी पिसा। संत गेला ग? हा। हा। आज गरज छ र एकेरो। आज गरज छ र एकेरो। एके हाके मराठा आवा लागा। कतराको फरक एका एका। हाई भजन देगा सभा। आज गरज थर एकेरो। हा। मत जाये दो आरक्षण हाकेरो। शाबास। एक हाकेमा मराठा व लाख, कतराको फरोचो एक एक। शाबास, शाबास। कोनी के नको? हाव नी। एकेर करच भ्या। हा। छोटी वस्ती बंदोबस्ती। वा, वा, वा। मोठी वस्ती? हा, बंदोबस्ती। धिंगा मस्ती कछ। हनु एकेर ताकद हाई छ। वा, वा, वा। एकेर ताकद? हाई। हाईच हाई। देख। आणि एकेर ताकद जर न रीती तो? हा, ई मंदिर वेतो कोनी महाराज। नव्हे एकल्याचा खेळ, हा, म्हणून जमविला मेळ. शाबास। एकामेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. वा, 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 वा। कोनी काई? हा। तम एकेमेके सहकार्य किदे। हा, खरं। करतानी हाई इमारत बंदगी भ्याव। वा, वा, वा। आणि येमा जर कोई पट्टी देवाळ न रेते तो? हा, कशान बनती महाराज? काही काही मनक्या 20,000 रुपया पट्टी देस ना गो। हा। हा। वा। येन कच जूट। येन कच जूट। म्हणजे ई आज काय गरज भ्याव। हा। आज गरज थर एकेरो। वा, वा, वा। मत जाये दो आरक्षण हाकेरो। हा। हाकेर आरक्षण आपणेन। हा म्हणे। कारण लाचारी जर पण जाय तो खोस ले जायवाळच। हा, ले जाव, ले जाव। ले जायवाळच। हा, वा। कारण ध्यान देन सांभळो। शाबास। आज गरज थर एकेरो, मत जाये दो आरक्षण हाकेरो। आज गरज थर एकेरो, मत जाये दो आरक्षण हाकेरो। खोट आयेवाळी रे घडी। ए हाय। सांभळो जवान पिढी। मजबूत बेकारी। मजबूत बेकारी। आप काही वेगो जो दिनेश भिया। शाबास। कानून हेगो बेरो, सरकार हेगो बेरो, कानून हेगो आंधो न सारी राज चालरो चोरेरो। शाबास, शाबास। चोरेर राज चाल, चोरेन खराय छेनी। देखा। कारण मजबूत रिया गोरमाटी कतरी। आवनी। तो मजबूते भलोस। अब काई हेगो धंधो ई? हा? काई? असो धंधो चोरेरो। हा। खरंच साधू संत केलाग। शाबास। एक 10-12 जर लकडी जर एक खटी जर बांध नाके तो तुटेनी। तुटेनी महाराज। आणि एक लकडी तुट जाव। एक लकडी तुट जाव छे। हा। पण काम करन लो, हनु तरी काम करन लो। वा। काम करन लो, इकराव मत। ये तो तुट्याळोच कोनी। कोनी काई? पण समाजम कत्ता ती काय वच? हा। समाजाची माती माझारो। आहा। समाजेमा गोविंद गारो। हनुमान बेगार भारो। या जगाला धराये हनुमान बेगारे। समाज जिम तिम जारो। वा, वा। समझेम कोनी आरो। हा। हनु का इकरारो? शाबास। इकराव मत माय बाप। हा। आज काळेर गरज छ। छ, छ, छ। कोनी काई? आयवाळ पिढीनु कोई वाली छेनी। हा, छेनी। छ काई वाली? हा, हा। कोनी काई? आपण वाली कोई छे आव? हा। हा। ए आपणो नायक नेता चलेगो, असो नेता कोई जगेम हेच? छेनी, छेनी। हेच काई? ये धोळे सब कपडा पेरे जर बेठे हो तो केर कृपाती? हा, ओर भरोसे। ओर भरोसे छे। हाव नी। मार याडी जर साडी हेन पेरी हणो। हा, तो नायक साहेबेर कृपा छे। नायक साहेबेर कृपा छे। कोनी काई? वा। ओर बी कृपा छे। हा, वा। अन मार ईश्वरसिंग बापू। हा, ओर बी कृपा छे महाराज। काई संत जन्मेन आये छे। असे संत मळेवाळ छे या। वा। हाव नी। मार परशुराम माऊली जन्मेन आयो। हा। कुणसो? परशुराम माऊली। असो रोप लगायो। असो संत मळ्याळो छे। मला साऱ्यानी नावाला। आज सत्य हे जाणवला. माझ्या परशुराम माऊलीनी मला माणूस बनवलं. मला माणूस बनवलं. माझ्या परशुराम माऊलीनी मला माणूस बनवलं. परशुराम माऊलीनी मला माणूस बनवलं. माझ्या परशुराम माऊलीनी मला माणूस बनवलं. परशुराम माऊलीनी, परशुराम माऊलीनी माणूस बनवलं. मला माणूस बनवलं. माझ्या परशुराम माऊलीनी मला माणूस बनवलं. वा, वा। परशुराम माऊली कोण, कोण, कोण? स्वयं आहे भगवान. परशुराम माऊली कोण, कोण, कोण? स्वयं आहे भगवान. माऊली आहे कोण, कोण, कोण? स्वयं आहे भगवान, स्वयं आहे भगवान. घणोच कमी लाय, यादीवाळो आपलो फायदो करो छो। हा बरे। काले कर्नाटकेन गे हम। नगो। कर्नाटकेन गे? हाव नी। परमेदन? हा। हानु पब्लिक बेटी वेरी? पब्लिक खूब बेटी वेरी। 5000 पब्लिक? 5000 पब्लिक रे। दी यादीवाळ पिसा लके। हा। असे लके। वा। फुल यादी भराय दिने। फुल यादी भराय दिने। दोई कन 5-5 हजार वे। दोई कन 5-5 हजार वे दिने। अन अंधारेम जे निकळे। हा। तो परबाती स्थान है, ओनु पतो छेनी, हम ढूंढ रहे ओनु। हम भजन बंद कर दिने। हा। अन हम चारी है निस्तू गली गली फर रे। तांडेवाळ केरे, वेगो तरी काई कला तमनो। वा। काय कोनी, निस्तू काय कोनी केतान ढूंढा ओनु। पण हाई यादीवाळा आचोस। तांडो छोड देन एक नंबरे जान सुते रे काळ्या राण्या। कशाला लाभाचो? कोनी गे? हा। कारण तांडो पिसाई बी देरो छ। यादीवाळा आचोच बिचारा। आचोच, आचोच। बेटा, पिसाई देरो छ, भजन बी सांभळ रोच। ला बेटा गोळा। पण सरपंच कच चले गोस? हाव नी। सरपंच साहेब कच चले गोस? तार सगाई जमाव जमाव उडी ला आहे नु। कारण वा। असो संत जीवन धन्य बनावच। हा वा। कारण भजन केरो छ। हा। हा। अरे वा। परशुराम माऊलीनी मला माणूस बनवलं. माझ्या परशुराम माऊलीनी मला माणूस बनवलं. माझ्या परशुराम माऊलीनी मला माणूस बनवलं. काय सांगू त्याचे उपकार, ती आपणेन मार्ग मळच। मळच, मळच। नतर नागोभाऊ खेकड मासळी पकडेवाळ रा आपण। हा बरे। खाळ्या खाळ्या दिनेश भाऊ खरोज नी। वा, वा। अडाणी मनक्या रा। पण ये पायरी मात आयछा कोनी काई? हा। हॅलो। सुलाबाई मेघा चव्हाण सरपंच। ये आपणो नामदेव महाराज नाराज वेरो तो बस सरपंच जको उंदून देना केन हमेन दिने कोनी। केनताणी उंदूर सामुती 501 रुपया नामदेव महाराजान सप्रेम भेट आयच। आणि गणेश निवडती बोडके ग्रामपंचायत सदस्य ओर सामुती 101 रुपया सप्रेम भेट आयच। आणि पिसा बार बार उठन लाना दोमत, कार्यक्रम डिस्टर्ब होच। हाव। धन्यवाद, धन्यवाद। मन बलान दे रे, मग काय करू? 500 नोट दे रे का बी? छोडे, आप उंदूर लुसकाने रे। हा, हा। उंदूर लुसकाने रे। हा। तो, नागोभाऊ, पच कत्तरी। मोठी नोटे भी तो एवढी आहे दोन, बारकी नोटे तो डायरेक्ट लखो। तो अशा पद्धतीती। हा। हो, खरं संत केला। वा, वा। नागोभाऊ, हा। पण जीवन तमार हमार कामी लगावा। हा, वा, संत जीवन कामी लगाडे के। वा, वा, वा। जीवन कामी लगालो। मारो नर झालो रे, झालो रे। वा, वा। जीवन कामी लगालो। जीवन कामी लगालो। जीवन कामी लगालो। जीवन कामी लगालो। अशी कोनी मळेवाळी वेळा। कर गोवा जाय काळा। हे वारी गंगा धोरो। जीवन कामी लगालो। अशी कोनी मळेवाळी वेळा। कर गोवा जाय काळा। हे वारी गंगा धोरो। जीवन कामी लगालो। विसरसिंग बापू कामी लगान चलेगो जीवन। विसरसिंग बापू कामी लगान चलेगो, रामराव बापू कामी लगान चलेगो। वा, वा, वा। मार परशुराम माऊली कामी लगान चलेगो, नायक साहेब जीवन कामी लगान चलेगो। हा, बरे। हम हानुज रिया काई। तमार बी लागेज वाळ छ महाराज। कु काई? तमारो जीवन कामी लागेज वाळो। मार बी कामी लागो नागू भाऊ। हा, तारो कामी लागो। मन गलीम कोई कोनी वळकाय वेत्ते। हा, सारी देशेम ओळख रेच। हाय मार। डोकरीर उपकार छ। जय जगदंबा साऊंड सर्विस ब्राह्मणवाडा। जय जगदंबा साऊंड सर्विस ब्राह्मणवाडा यांनी सांगतो 101 रुपया भेटा, भेटीबद्दल धन्यवाद। वा, वा। पहिलो मार याडीर करपास। हा बरे। हा। हा बरे, तोन जन्मेन लाई। मन जन्मेन लाई। हा, जन्मेन लाई करन सारी देश फररो। सारी देश फररोच। हा, तेजे भजन कररो। वा। हा, तारी याडीर पगेती। मारी याडीर पगेती। वा। हा, ये हमार दी चार घरेर चुला छेत्रे विणो तो तारी याडीर पगेती। हा। खोरी गई। हमनून सारी देश फेराय ही तो तारी याडीर पगेती। वा, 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 वा। एकांदाड कती खड्डाम गाडी लेजान घालीस तो तारी याडीर पगेती। आणि हेच वाळो छ। खोरी, खोरी। काय रस्ता छ काय? रस्ता फेरोच नवीन। कारण दिवळा खड्डाम गाडी घालोची। गडबडेती। हा। दोईर जो कोण एकच वजायवाळो छे नी, जेती फोने फोन। फोने फोन। हा। कोनी काई? वा, वा। कारण जीवन कामी लगालो। शाबास। नर देह ठालो पालो चालो। वा, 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 वा। जीवन कामी लगालो। नर देह ठालो पालो चालो। जीवन कामी लगालो। नर देह ठालो पालो चालो। हे सतसंग देख कर लेणो। नामे माई दया रंगा जाणो। मळी चांदी सोनो। मानवाची उत्तम काया, जन्म घालू नये वाया. वा, वा. कोनी के असो नरदेह तमेन हमेन मळो छ. हावनी, सुंदर. सुंदर नरदेह आपणेन मळगो छ. वा, वा. काई फायदो करा. हावनी. एक दन नास पायवाळो छ माय बाप. शाबास, शाबास. भक्ती विना गेला अधोगती. हा. करा रे बापानो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका. शाबास. कोनी के? हावनी. हा, कारण साधू संत तमेन हमेन उपदेश करच की भगवानेरो भजन करा. वा, वा, वा. कोनी के? हा. कारण संत केलाग, जीवन कामी लगावो. शाबास. नर देह चालो ठालो पालो. नर देह ठालो पालो चालो चलो जाया. वा, वा. पछ उपेग करला मेरे सज्जनो. वा. करतानी, हा, साधू संत तमेन हमेन बरका बरकान केरेच, उपदेश करच. हा. लागुनिया पाया विनवितो तुम्हा, करटाळी बोला मुखी नाम. वा, वा, वा. कोनी के? हा. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, ऐसा सुख सोळा स्वर्गी नाही. शाबास. असो सुख, हा, स्वर्गेम छे मा बा, तम हम देखरे छा. छे, छे. कोनी के? हावनी. कारण साधू संत आपणेन समजावच, मार कार्यक्रम हेगो. वा. मार पुरता हमारे गणेश भाऊ बांग किए। तो जय सेवालाल, जय सेवा।